आप सुन रहे हैं नारद बिहारी के मधुर आवाज में अन्नू म्यूजिक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बखरी बाजार स्टेशन के पास। मिक्स बाय अमर राज। हे गई तोरा शादी में छौरी डीजे हम बजहिबो। हे गई तोरा बहिन के है तो रोना चाहिबो। कि बुझला गई तोरा शादी में छौरी डीजे हम बजइबो। तोरा बहिन के है तो रोना चाहिबो। डीजे बजइबो कमर हिलई है। डीजे बजइबो कमर हिलई है। नाचन के तोरा हटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के पटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के पटइबो। हे गई तोहरा शादी में छौरी डीजे हम बजइबो। हे गई तोरा बहिन के है तो रोना चाहिबो। हे गई तोहरा शादी में छौरी डीजे हम बजइबो। तोरा बहिन के है तो रोना चाहिबो। डीजे बजइबो कमर हिलई है। डीजे बजइबो कमर हिलई है। नाचन के तोरा हटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के पटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के पटइबो। मिक्स बाय अमर राज। ये छौरी तोरा शादी में भोज भात नहीं खइबो। मुँह फुला के हमें घर चल जइबो। ये छौरी तोरा शादी में भोज भात नहीं खइबो। मुँह फुला के छौरी घर चल जइबो। तोहरा शादी में छौरी डीजे हम बजइबो। हे गई तोरा बहिन के है तो रोना चाहिबो। बुझला गई तोरा शादी में छौरी डीजे हम बजइबो। तोरा बहिन के है तो रोना चाहिबो। डीजे बजइबो कमर हिलई है। डीजे बजइबो कमर हिलई है। नाचन के तोरा हटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के पटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के पटइबो। मिक्स बाय अमर राज। हे गई जे जरम्बिका से रहलोगे जागल। नारद बिहारी गे भेलोगे पागल। ये छौरी जे जरम्बिका से रहलोगे जागल। नारद बिहारी गे भेलोगे पागल। राइटर नीतीश गे करतौला राही गई। हे गई डीजे संजय तोरा से करतौला राही गई। हे गई राइटर नीतीश गई करतौला राही गई। टुनटुन बिहारी तोरा करतौला राही गई। डीजे बजइबो कमर हिलई है। डीजे बजइबो कमर हिलई है। नाचन के तोरा हटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के पटइबो। हे गे तोरा हम छोड़ के तोरा बहिन के